जोहार। ओलगदन होरमारिन। इन्ना ता क्लास नू के लाइव मल एथरा लक्कानर। एथरर। लाइव तो बरा लक्कानर। बस, तेंगा मेंदरा गुट्ठी लक्की रई। लगे अन्ती। एंगा लगे कि निमा गे मेंदरा लक्की रई होते। ख़ने एन्ने लेखा कत्था को मेंदरा के हूँ मल्ला। लगे अन्ती इन्ना ता जे टीप रई, इदिन ओरे ननोन। ने रअना जरा सा कमेंट नना जरा सा, होले अख़तारो कालो। Comment, live chat, message. कोड़े रई? मेंदरा लक्की रई? जरा सा साउंड सेटिंग कोड़े रई मला? हाँ, दव पैरी राजेश्वर उराँव, दव पैरी सर, दव पैरी होरमारिन, लुकस टोप्पो, हाँ, लगे ठीक रई, कोड़े रई। राजेश्वर उराँव, हाँ, लगे ठीक, कोड़े रई अन्ती। एरा एंग्है कत्था बअना, अरा निम्है रिप्लाई बरना, इया नू जुक सेकंड लग्गी काली। ठीक रई, तो एन्ने लेखा मनी। इन्ना ता टीप एन्दरा बचतोन, इदिन ती नीम अख़ा लक्कादर, अगर नीम थंबनेल ईरका मनोर होले इया नू दिम सोझे चिचका दिम रअदन इन्ना ता थंबनेल नू। पहें चेरो पैरी अरा माख़ा बक्केन क्लास नना पोलकन एन्देरगे कि इसन लाइन कोड़े मल्ला अक्कुन। ठीक रई। तो आक चड्डे दिम लाइन मल मन्ना चड्डे क्लास हूँ पोल्ला लक्कादन। अरा इन्नेला संग ओन्टा मंजा नलख मंजा केरकी रई कि डेटा इन्नेला बछरा दिम लक्की रई। रा काला लक्की रई। एकासे हूँ। एसटी झारखंड पब्लिक दव पैरी सर। अच्छा, लगे दव पैरी। लगे अन्ती। इन्ना ता जे टीप रई, आद हूँ दौले कुजरस गही रई, मुजरका से दौले कुजरस गही टीप हिके। आस गही जे पोथी रई, मुन्ता पूंप झुम्पा। अइय्या ता होआ दरा ई टीप होचका रई। टीप गही नामे रई नीदी एकना। अरा दौले कुजरस जे रअदस, आस लोहरदगा तरु अबस रअदस। अरा आस गही कुन्दरना 22 अप्रैल 1921 नू मंजकी रई, अरा जियान मुंजरना 1 दिसंबर 1953 नू मंजकी रई। अरा आस जे एका बारी टीप टूड़ियस मुन्ता पूंप झुम्पा आदि इदी गही प्रकाशन मंजकी रई 1950 ईस्वी नू। टूड़ुस गही तम्बस गही नामे हुनखु कुजूर अरा तंग्यो गही नामे प्रभुदासी हन्ना। अच्छा। टूड़ुस राँची प्रेस नू जोक्क उल्ला नलख नंजस। तरा ई नन्ना बेड़ा नू दिम ईस टीपन इदिन टूड़का रअदस। ई टीपन आस तंग्है घोख ती घोखा दरा कि आस इदिन टूड़कादस आर एन्ने लेखा बअनर हूँ कि कुँड़ुख़ टूड़ना जे रई, कुँड़ुख़ नू दिम घोखा अरा कुँड़ुख़ नू टूड़ा। एन्ने लेखा आस एन्ने कत्था बाचका रअदस। एन्ने लेखा कत्था मनी हूँ। एकअम हिन्दी ती ट्रांसलेट नन्ना या अंग्रेजी ती ट्रांसलेट नन्ना नू, तर्जुमा नन्ना नू, जरा एका बारी बक मल ख़क्खरई। पहें हुरमी भाखा गही घोखना गही अरा कत्था नन्ना गही जुदम जुदा नलख रई। लेकिन अन्ते इन्ना तरी, इन्ना ता टीप नू आस बाचकादस, उज्जना गही ई नीदी एकना नू। एन्देर टैप नू क्वालिटी के। अच्छा, क्वालिटी कम नू छन। आ तो ऑटोमेटिक रई, क्वालिटी कम दिम रई, जुक्की दिम रई, ख़ने कुन चलरआ लक्की रई। अगर मन्नी क्वालिटी हाई नन्ना, होले ओन्टा क्लास हूँ कोड़े ता नन्ना पोल्लोन एन। क्वालिटी लो दिम रई, ख़ने निमा गे एकसन निमा ख़क्खरई आवाज उठी, सड्डा उठी मेंदरी तो खच खच करके मेंदरी ते फोटो हूँ हनी लो क्वालिटी लिथरी। तो एकासे हूँ नना दरा नना प्रयास नना लक्कादन। अपलोडिंग वीडियो इसलिए मल नन्दन कि अपलोडिंग वीडियो ननोन 10 मिनट ता एंग्है डेटा पूरो दिम मला। नन्ना नू एंगा पैरी ती पुतवारी मनो कालो एंगा गे। एकदम इसन लो अन्ने रई। हुरमी ती लो, लो, लो ना, मने एकासे मना ओंगे एंग्है ती बेस, बेस ई परिस्थिति नू अन्ने लेखा नना लक्कादन। ले, टीप नू बरोत, उज्जना गही ई नीदी एकना नू, उज्जना गही ई नीदी एकना नू एवंदा गहड़ी नीकिम हूँ काला ओंगो। ठीक रई? ओंगोर मन्ना चाहिए। काला ओंगो। ई बआ लक्कादस हनी टूड़ुस कि उज्जना गही, उज्जना मने आलर जे काबर हनी, आलर तो उज्जनर दिम। आलर कुन्दरर केरे काबरे, त आलर उज्जा लक्कानर। ख़द्द परिया नू आलर बेचनर, डेगनर, पहें कोहाँ पड़नर, चेड़ा परिया नू बन्ना काना होले जुक्की अराजिन एरनर, जरा जोख परिया मन्ना काना होले आर गे लग्गा हेलरी के हाँ, अक्कुन जिया एन्दरा नन्ना रई, मल नन्ना रई, एड़पा पल्ली एरना रई, जुड़िन तो एरना रई, एड़पा पल्ली नू एरना रई, एकासे नन्ना रई। तो आस बादस गे लग्गा लक्की रई कि ई जे उज्जना परिया, उज्जा जे लक्कादम, तो उज्जना गे एम ढेर बग्गे चिहुट नना लग्गा लक्की रई। कि एकासे एन्दरा ननोम। चिहुट नन्ना रई कि भाई उज्जना रई होले ओन्ना मोख़ना चाही, ओन्ना मोख़ना चाही और अनाज उपजा, अनाज उपजारा मल लक्की रई तो अनाज ख़ेंदा गे ढिबा मन्ना चाही। अरा ढिबा ख़ेंद कालो, ढिबा निंग्है सो बरचा केरा, एड़पा पल्ली मन्ना चाही, एड़पा पल्ली मंजा तो एड़पा पल्ली नू रऊ अब आली मन्ना चाही, आली बरचा केरा होले निंग्है सर समाज नू निंग्है मान सम्मान मन्ना चाही। एन्ने लेखा कत्था मना हेलरी। ख़द्द परिया नू ई कत्था मला मनी। चेड़ा परिया नू मनते मनते ओन्ना मोख़ना एड़पा तो हुरमी आयो बबर ती ख़क्खरी काली। ख़ना बारी पेल्लो अरा जोंख़र दिम, जुड़िर दिम एथरनर। जरा कोहाँ परदना ती सौंसे राजी एथरा हेलरी। त अइय्या नू दिम बादस ईस टूड़ुस कि ई उज्जना बेड़ा नू एकासे निकालो, नीदी एकना, मने एन्दरा हूँ मल्ला। निकल एन्दरा हूँ मल्ला, आरिन ने पोछा कानर। छुछा के कौन पूछा? एन्ने लेखा कत्था मनी। अन्ने अगो अरदस बादस। उज्जना गही ई नीदी एकना नू एवंदा गहड़ी नीकिम हूँ काला ओंगोर। ठीक रई? ख़ज्ज निसिक्का जिया अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मने नू। आस बादस ख़ज्ज निसिक्का जिया अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मने नू। एम बेड़ा बोलता ख़न्न एख़ा ओंगो। टूड़ुस बादस कि ई जो जिया जे रई नम्है आद ख़ज्ज गे निसिक्का, ख़ज्ज गे निसिक्का पत्त नू बअना गे ईद रई कि ख़ज्ज ती एकसानिन निसगोर चिओर, एकसन हूँ निसगोर। आद एका बारी हूँ बेड़ारा ओंगे। अदी कोनो ताह रई, आद ए उल्ला गुट्ठी रओ। लुदु ले रई, जुक्की रई, अम्मो निकेर हेबड़ो चिओर होले बस। तुन्दिया चिनिकेर अम्मो होले ख़ज्ज निसिक्का हुरमी खतम। त अन्ने आस बादस। ई जिया एकासे रई, ए उल्ला कालो, ए उल्ला उज्जो। जरा सा ठेस लग्गिया, जरा सा एन्दरा के मंजा होले जिया चइल कालो। अन्ने ती जिया गे कोनो थाह मल्ला। एकदम एकासे एकसानी ख़ज्ज ती निसगा चिआ, जोक उल्ला ख़ोख़ा नू बरा, होले आद निसका एन्दरा हूँ मल्ला। हुरमी मुंजरी काली। त अन्ने बादस ई जिया हूँ अन्ने रई, एका बारी मुंजरो कालो, एकन्ने मुंजरो कालो, इदिन ने हूँ तेंगा पोल्लोर। त इसन अलंकार लेखा कत्था रई, कि आ कत्थन जे बआ बेद्ददस टूड़ुस, सोझे सोझे मल बअदरा, एन्ने कत्था ती बलकत, ख़ज्ज ती बाजा, ख़ज्ज अरा निसगा गे मेसादरा आस कत्था ओथरा बेद्ददस। कि जिया स्थिर मल्ला, निकिर गुसन हूँ मल्ला, आद एका बारी हूँ मुंजरा ओंगी लुदु ले जिया रई। इदिन आस तेंगा बेद्ददस। एख़ लेखा तुंगुल, एख़ लेखा तुंगुल, तुंगुल जे रई नाम एरदत, माख़ा बकी, ख़न्न मिंख़दत होले, बग्गे माख़ा बकी दी मनी, या एका बारी हूँ ख़न्दरे काले होले तुंगुल एरना ओरे मनी काली। तो तुंगुल एका बारी रई, ख़न्दरे होले मल एथरी तुंगुल। आ तुंगुल तो एकसन रई, मन नू रई, तुंगुल एका बारी रई, आद एका हनी तुंगुल जे रई, आद राजी पहटा नू एकासे मनी अन्ने लेखा इथरी, पहें आदिंग मनो या आदिंग रई, ईद तो कोड़े मल्ला। तुंगुल एख़ एका बारी मनी। बिड़ना मंजा, होले आलर गही एख़ बरचा। अन्ने ख़न्दरके, होले तुंगुल बरचा। ई तुंगुल ए उल्ला रओ। एकासे मनो, इदी ती एन्दरा मन्ना बरी तुंगुल ती। तुंगुल नीन एरे लोहे, नाम एरोत लोहोत एन्दरा है कि तुंगुल एरा लक्कादत, जे तुंगुल एरा लक्कादत, हाँ, असन केरकत, असन केरकत। एन्दा छछे माद राजी नू मनी आद, सौंसे जिंदगी नू मनी। ख़ने आस बादस, ख़ज निसका जिया अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मने नू एव बेड़ा बोलता ख़न एख़ा ओंगो। आस बादस एन्ने लेखा नू जो बोलता मने के बेड़ा मंजा केरा कि आलस गही, ठीक रई, ख़द्द आलस गही जे रई, लुदु जिया जे रई। इबड़ा सब जे ख़क्खरो, जो तुंगुल एरदत गुट्ठी, ये ख़न, ये जो ये नम्है जिया रई, नम्है जिया काया रई, एका बारी मुंजरो कालो मल अख़दत, आ जियन अरा ई जे नम्है मने नू जे नाम एरदत, तुंगुल एरदत, एरा लक्कादत, ईद नमन ए बग्गे सुखे चिओ। आद नमा गे ए बग्गे सुखे चिओ। एकासे एजरकत, जोक गहड़ी घोखचकत, बस आदिम बग्गे सुखे चिआ ओंगी। अदी ती बग्गे एन्दरा ख़क्खरो नमा गे। तो सुखे मल ख़क्खरी, अदी ती कूल मल पोसरी, अदी ती जिनगी मला चलरी। तो एकासे नाम ननोत, एकासे एन्दरा मनो, ए उल्ला गुट्ठी। अने आस बादस हूँ ख़ज निसका जिया, अरा एख़ लेखा तुंगुल निंदका मने नू एव बेड़ा बोलता ख़न एख़ा ओंगो। एन्ने लेखा कत्था बादस कि इबड़ा सत्तु ए उल्ला गुट्ठी कालो। ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई। टूड़ुस बादस कि ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई। मने मतंग डहरे कत्था ईद मले ख़ेख़ेल नू ढेर बग्गे डहरे रई। तीना तरा काली, डिब्बा तरा काली, एकसन एकसन लेंगा मड़ी हूँ बानर, एका तरा लेंगा तरा केरा, एका तरा मड़ी तरा केरा, ते एका डिब्बा मंजा, एका गड्डी तरा मंजा। अन्ने लेखा जे डहरे रई, अदे को थाह मला, एका डहरे कतरा कालो, अद काली, काला ओंगे एकसन काला कद, भाई, पुना डहरे ओन काला तो तीना काना रई, डिब्बा काना रई, मइय्याँ काना रई, किय्या काना, एकासे डहरे अन्ने लेखा काना मनी। तो अन्ने लेखा बादस कि ई ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई, मन मर्जी के डहरे रई। एका तरा मना ओंगे अतरा काला ओंगे। जिनगी नू हूँ एन्नेंग रई, काम ओन बेसे लेखा मल्ला। एका बारी दुखे मनी, एका बारी सुखे मनी, एका बारी चोन्हा मनी, एका बारी खिलपायत मनी, एका बारी चींख़ना मनी, एका बारी अलख़ना मनी। अन्ने ईस हूँ बादस ख़ेख़ेल नू मने मतंग डहरे रई, बिल्ली ऊख़ा, तीना डिब्बा, गड्डी डिप्पा। ईस बआ लक्कादस कि ख़ेख़ेल नू ढेर बग्गे डहरे रई। भाई, एकसन बिल्ली रई, हैं? एकसन ऊख़ा रई, हैं? पतड़ा डेके कालोत, जंगल डेके कालोत, होले अतरा जरा सा ऊख़ा मने काली। तो तीना हूँ रई, डिब्बा हूँ रई, तीना तरा हूँ काले, जो गेछा कालो, डिब्बा तरा हूँ काले के। तो एकसन गड्डी और डिप्पा रई। ई बादस कत्था ती तेंगा बेद्ददस कि नम्है जिनगी नू एन्दरा हूँ स्थिर मल्ला। अरा नम्है जिनगी नू एन्दरा हूँ जे रई, आद ओन बेसे लेखा मल्ला। इया नू ईद अन्ने लेखा दिम रई नम्है जिनगी, नम्है जिनगी अन्ने बेसा दिम चलरई। एकासे डहरे जे रई काली बरी अरा डहरे रई। एकसानी ऊख़ा रई, एकसानी बिल्ली रई, एकसानी तीना रई, एकतरा डिब्बा रई, ते एकतरा गड्डी डिप्पा रई। अगुवाद नम टीप नू बादस टूड़ुस, नीदी उंजना मुन्दा एन्दरन हूँ बल्ली। बहिरस बे पाड़ोस बाना लेखा। बहिरस बे एंगा लगे कि बहिरस गे मन्ना चाहिए। पहें पुथी नू जे चिचका रई अन्ने लेखा कत्था हूँ। बहिरस गे पाड़ोय बाना लेखा। ईस बादस जे जिनगी जे रई नीदी उंजना मुन्दा एन्दरा हूँ बल्ली। ई जे जिनगी जे रई, ई एन्दरा हूँ मल अख़ा लक्की रई, ई बस ओन्टे कोना अख़ा लक्की रई। उज्जना। ई जिनगी नम्है जिया नू जे काया रई, आद ओन्टे कोना कत्था अख़ी कि नाम उज्जा लक्कादत, नाम उज्जा लक्कादत, बस उज्जा लक्कादत। पहें एन्दरा नन्ना रई, मला नन्ना रई, इदिन आद बल्ली। आद ओन्टे कोना चीज कत्था अख़ी, उज्जा लक्कादत, उज्जा लक्कादत, मखले जियान मना काला, मुंजरा काला। एन्ने लेखा। एका बारी मुंजरा लगदर पता मला बार एन्दरा मनी, निकिर मुंजरर दर फिर किर्रियर दा मला बरचर, आर तेंगियर हूँ मला कि आ बेड़ा नू एन्दरा मनी। ख़ने ई बग्गे ता कत्था तेंगा पोल्लोन, पहें इदिम बग्गे बआ ओंगदत नाम, कि नाम एका बारी आलर उज्जनत आर परेशान, दुखे सुखे लेखा नाम एरदत। पहें मुंजरना बेड़ा नू नाम मला एरदत, नाम आरिन एरदत, आ सोझे सोझे बेडरका रअनर, अरा आर गड्डी नू चइल कानर। तो अन्नेम बअदस, ई जिंदगी जे रई बस उज्जना भर अख़ी, अरा एन्दरा हूँ मला अख़ी। नीन बस मंडी ओना ओक्का रअन उज्जनुंग रअदय, खेओ हूँ मला चाड़े। अन्ने लेखा दिम। ख़ने बअदस कि, ई टूड़ुस बअदस नीदी उज्जना मुन्दा एन्दरा हूँ बल्ली। ईद एन्दरा हूँ मला अख़ी, जिंदगी एन्दरा सुख दुख एन्दरा हूँ मला। निंगा सुख ख़क्खरो अन्नु हूँ उज्जे, दुख ख़क्खरो अन्नुंग उज्जे, खिलपायत ख़क्खरे अन्नुंग उज्जे। बस, आस उज्जना भर अख़ी जिया। आद एन्दरा हूँ मला। आर ईद अन्ने लेखा दिम कत्था रई, उज्जुर गुसन जे एन्दरा की हूँ कत्था उठे मनो अदी तो कोनो फर्क मल पड़ारई। अन्ने लेखा दिम ईद रई, ईद हूँ जिया जे रई, ईद उज्जना बेसे लेखा रई, अद अन्ने लेखा दिम रई। जे एकासे बहिरस जे रअदस, बहिरस गुसन के डंडी पाड़ो चिओर, होले आस ती मेनोर, एन्दरा एकासे डंडी लग्गिया। तो आस गे कोनो फर्क पड़ारई दिम। नीन इदिन कोड़े बढ़िया पाड़ा, दव पाड़ा, चाहे अमा पाड़ा, सेब्बा डंडी पाड़ा, चाहे एन्दरा की हूँ पाड़ा, एका रागेन हूँ पाड़ा, आस गे एन्दरा हूँ फर्क मला पड़ारई। अन्ने लेखा दिम रई, ई बआ लगदस ई जिंदगी जे रई, बस नीदी उज्जना अख़ी, आर एन्दरा हूँ बल्ली। ईद अन्ने लेखा दिम रई, एकासे बहिरस गे काम डंडी पाड़ोय। मुंजा बेड़ा नू आस बअदस टूड़ुस। अड्डा अरा बेड़ा दिम अदिगी डंडिन चाजा ओंगो। ई टूड़ुस बअदस, अड्डा अरा बेड़ा दिम अदिगी डंडी चाजा ओंगो। ई टीप नू बअदस टूड़ुस मुंजा बेड़ा नू। एरा हुरमी जे बग्गे हूँ रई, एन्दरा की हूँ रई, अदिगी महबा जे रई, अदिगी बेड़ा अरा अड्डा ती मनी काली। एन्ने लेखा दिम एरा लोहा। एका पखना जे रई अदिन लथा हेलरनर, अरा अदिन होर दरा मंदिर नू उइयो चिओर होले आलर अदिन होरमर गोड़ लगनर उठे। पूजा नन्नर। अन्ने रई काम चीज रई, खज्ज रई, खज्जिन आलर हनी तिरखा नाबा लक्कनर, पहें आ खज्ज ती एन्दरा की मूर्ति कमओ चिओर होले अदिन उइयोर लोहर आलर। तो अन्ने लेखा रई बेड़ा बेड़ा दिम रई। अम्म गे दिम एरा, अम्म गे कोनो महबा मल्ला अक्कुन तो, लेकिन एका बेड़ा नू जे हनी रोपा डोभा मनी, आ बारी अम्म गे महबा बढ़री काली। ओन्ना अम्म जे रई अदिगे निकिर बीसनर मला। पहें हवाई जहाज नू काले, होले अम्म असन महरंग मनी काली, मनी महंगा मनी काली आद। ए बग्गे नू ख़ेंदे। 10 रुपये की या 15 रुपये, 20 रुपये नू बीसरी, एरोप्लेन नू काले होले 100 रुपये नू बीसरी। तो अन्ने लेखा हुरमी चीज गे जे रई, महबा जे रई, आद अड्डा अरा बेड़ा ती दिम मनी आद। अदिन ई बअदस कि हुरमी जे जिनगी जे, अदिगे जे महबा जे रई, आद अड्डा अरा बेड़ा ती दिम मनी। अरा इदिगी, अदिगी डंडी चाजना मनी। पहें बअदस आस कि बेड़ा अरा महबा लेखा दिम उज्जा नखरा अरा कत्था नना। एकासे डंडी जे रई, हुरमी तरह की डंडी मनी, हुरमी लेखा डंडी मनी। दुखे गी, सुखे गी डंडी मनी। तो अन्ने लेखा दिम रई, एका बारी निंगा, एका बारी एकासे डंडी निंगा पाड़ना रई, दुखे गे पाड़ना रई, सुखे गे पाड़ना रई, कि जुड़ी पत्त नू पाड़ना रई, कि धर्मेस गे ओहमा नन्ना दरा पाड़ना रई। अन्ने लेखा दिम इदिन अख़ना मनी कि एका बारी एंगा नमा गे एन्देर नन्ना रई। अरा अड्डा अड्डा लेखा दिम ई कत्था नन्ते काना रई। टुडुस ई निदी एकना कत्था नू इदिन बआ बेद्ददस कि नमा गे जे रई जिनगी नू जे रई उज्जा लक्कादत। उज्जना पत्त नू जे जिनगी जे रई नमन बस उज्जा तेंगी के नाम उज्जा लक्कादत। एका बारी उज्जदत आ गूटी दिम। ई उज्जना बेड़ा जे डहरे रई आद सेब्बा मल मनी। आद बेड़हा मनी, एकसानी गड्डी अरा डिप्पा, एकसानी तीना अरा डेब्बा मना ओंगी। एकसन बिल्ली हूँ ख़क्खरी, तो एकसन ऊख़ा हूँ ख़क्खरी। पहें अन्ने लेखा बेड़ा नू नमा उज्जा गे नमा कोड़े नमा अख़ना मनी। अरा एका अड्डा नू एकस कत्था नन्ना रई, अरा एका अड्डा नू एकस नलख नन्ना रई, इदिन इदिन अख़ना चाड़ मनी, इदिन इदिन अख़ना रई। एन्ने लेखा दिम इदी गही जिंदगी गही महबा मनते काली। इदी बगरी इद मुंजरा। ओन्टा रई माख़ा बके जे रई, ओन्टा क्लास वाला कादन, माख़ा इन्ना 9:30 बजे माख़ा ननोन। अरा अइय्या नू तेन ग्रामर पत्त नू कत्था बआ बेद्दन, चलो एंग्है ती ढेर बग्गे आलर ती कत्था उठे मंजा। प्रदीप कुजूर दव पैरी सर, दव पैरी। तो मस इदिन हनी कत्था नन्ना रई कि ग्रामर जे रई नीम अख़ा लक्कादर। इदिन एन एरा लक्कन CGL अगर नीम तैयारी नन्दर तो बग्गे बग्गे होरमर धरचा लोहचकानर। पहें जोक जोक जे रई ग्रामर अरा जे कुँड़ुख़ जे ग्रामर है, मने कुँड़ुख़ कत्थाइन रई, अइय्या ता बकता जरा चाजना अरा अख़ना बेड़ा अख़ना रई कि एकाद एकस एकस टर्मिनोलॉजी मनी गुट्ठी। अरा निमा गे हनी टेलीग्राम चैनल नू नीम जुड़रका रआ, अइय्या नोटिफिकेशन बरते रओ, अरा जोक जोक एन PDF हूँ सजते रओन, अदिन गे नू। लेगे अन्ती अक्कुन होरमारिन ती विदा होदन, माख़ा बकी 9:30 बजे नाम ख़क्खरोत लाइव क्लास।